दत्तात्रेय प्रातस्मरणस्तोत्रम्। प्रातस्मरामि करुणावरुणालयं तं श्रीदत्तमार्तवरदं वरदण्डहस्तं सन्तं निजार्तिशमनं दमनं विनीता स्वान्तर्गताखिलमलं विमलं प्रशान्तम्। प्रातर्भजामि भजदिष्टवरप्रदन्तं दत्तं प्रसादसदनं वरहीरदन्तं कान्तं मुदात्रितनयं भवमोक्षहेतुं सेतुं वृषस्य परमं जगदादिहेतुं। प्रातर्नमामि प्रयतो न सूयाः पुत्रं स्वमित्रं यमितो न सूयाः भूयांस आप्तास्तमिहार्तबन्धुं कारुण्यसिन्धुं प्रणमामि भक्त्या। लोकत्रयगुरोर्यस्तु श्लोकत्रयमिदं पठेत् श्रीदत्तात्रेयदेवस्य तस्य संसारभीः कुतः इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्रीवासुदेवानन्द सरस्वती विरचितं श्रीदत्तात्रेय प्रातस्मरणस्तोत्रं सम्पूर्णम्।